असलामकुम साथियो रते जी हिन रिहाण में आम जो साॻियो नाशाद रहमली साथियो इमरान ख़ान ऐलान कयो त टेवीह डिसंबर ते पंजाब ऐं केपी के کے असैम्बलियूं तोड़े छॾींदो तो। जंहिं دو इमरान ख़ान इहो ऐलान करे रहियो प्रेस कॉन्फ्रेंस करे रहियो त संदसि भरिसां महमूद ख़ान परवेज़ इलाही मौजूदु आहे परवेज़ इलाही जी बॉडी लैंग्वेज मां ईअं महसूसु थी रहियो ॼण हू इमरान ख़ान जे ॻाल्हियुनि मां ना हो ॿ ॻाल्हियूं हुयूं हु। हिकु त हू इमरान जेको कुझु ॻाल्हाए रहियो उन सां सहमत न हो या इमरान ख़ान जेका तनक़ीद कई पई उहा खेसि ॾुखी पई लॻी या वरी उन हवाले सां त इमरान ख़ान एतिरो जल्दी असैम्बलियूं छो थो पुड़े ऐं मुंहिंजी वज़ारत आला खे कुझु वधीक हलणु ॾिनो वञे बहिरहालु उन वक़्तु परवेज़ इलाही को रदमल त न ॾिनो पर कल्ह परवेज़ इलाही हिकु निजी टी वी चैनल खे इंटरव्यू ॾींदे ईअं चयो आहे त इमरान ख़ान जेको कुझु ॻाल्हायो पिए उहो मूंखे ख़राबु लॻी रहियो हो ऐं हुन ॿियूं बि के ॻाल्हियूं कयूं जेके पी टी आई लाइ अणवणदड़ आहिनि हाणे ॾिठो वञे त परवेज़ इलाही सदाईं मखसूस इदारनि जो माण्हू रहियो आहे कंहिं वक़्तु हुन ईअं बि चयो त आउं परवेज़ मुशरफ़ खे वर्दीअ में ई चूंडाए सघां चूंड खटाए सघां थो उनखां पोइ चौधरी फैमिली जो पसमंदरु रहियो आहे उन में इहो त वाज़े आहे चौधरी बिरादरान कॾहिं बि नज़रिए या उसूल सां वाबस्तगी रखणु बदिरां पंहिंजूं ज़ाती तूं ॾिसंदड़ माण्हू आहिनि इन्हनि हालतुनि में इमरान ख़ान जो इहो ऐलान त हू असैम्बलियूं टोड़े छॾींदो पंजाब जूं ख़ासि तौरु या केपी के जूं केपी के, के में त महमूद ख़ान आहे पीटीआई जो माण्हू आहे इमरान ख़ान जे हुकुम जी हू बूब बजाउरी कंदो पर पंजाब जूं असैम्बलियूं टुटण जे हवाले सां हिकिड़ो वॾो सुवाल या निशान मौजूदु आहे हाणे परवेज़ इलाही असैम्बलूं टोड़ींदो या माघही इमरान खे धोखो ॾींदो इन हवाले से कलहो के बयान काफ़ी सवाल खड़ा थी वे परिठो वज चौधरी परवेज इलाही इमरान खान का सवा या परवेज इलाही पीटीआई से इलाह सवा कंहिं लीग जो को ख़ासि मुस्तक़बिल बि नज़र नथो अचे हिन वक़्तु जेका पंजाब में लहर उथल आहे पाण सिंध जा दोस्त त हिते पाण खूह में मौजूदु आहियूं काफ़ी सारा दोस्त ऐं सभिनी जी ॻाल्हि कोन्ह थो करियां हुननि खे हिन वक़्तु मुल्की लेवल ते छा वही वापिरी रहियो आहे ऐं हिन वक़्ति छा पियो थिए इमरान ख़ान हिन वक़्तु कहिड़ो बयानियो खणी हली रहियो आहे ऐं गुज़िरियल केतिरनि ई ॾींहनि खां जेका सियासत इमरान ख़ान जे चौगर्द घुमी रही आहे उन जे पोयां आख़िर कहिड़ा मुहरकात आहिनि ऐं मुल्क जे मंज़रनामे में इदारनि खां मीडिआ हाउसिस ताईं जेको कुझु थिए पियो छा थी रहियो आहे उनखां मुंहिंजे ख़्याल में सिंध जो आम माण्हू घणो ख़बरदार न आहे नार। असां वटि मीडिआ हिकु तरफ़ी हली रही आहे हिकु तरफ़ियूं ॻाल्हियूं हलनि पियूं ऐं ईअं खणी चइजे त इमरान ख़ान जे हवाले सां सही मौक़ुफ़ु या मुल्की मंज़रनामे जो सही मौक़ु हिन वक़्तु पंहिंजे साम्हूं न पियो अचे माज़ीअ में ज़ुल्फकार अली भुटो सां जेको कुझु वियो वापरियो या मोहतरमा बेनज़ीर भुटो सां जेको कुझु वियो वापरियो त उन वक़्ति पंहिंजी सिंधी मीडिया ॿियनि सूबनि जी निस्बति वधीक हक़ीक़तूं पेश कंदड़ु हुई जॾहिं त हिन वक़्तु जेको रंधिणे में रोलुफ़ पियो आहे सो पंजाब में पियो आहे पंजाब में केपी के में वक्त जो हालात याको कुछ इमरान खान सियासत करे पे कड़े धुर्न के टारगेट करे पो इमरान खान से वक्त मुकाबलो करे पे, सा पे काफ़ी सारा पैं दो ये सोचिन त यो पीडीएम जो जमायतून पर पीडीएम का भी ॿिया सगारा हथ या मुख़्तदर हलका बि हिन वक़्तु इमरान ख़ान सां ठहंदड़ु न आहिनि हाणे इहो न आहे त इमरान ख़ान सही आहे या हू सही आहिनि पी या पीडीएम वारा सही आहिनि या मुख़्तलिफ़ इलेक्शन कमीशनर वग़ैरह या मीडिआ सही आहे पाण इहो था चऊं त इहे सभु दुरियूं हिन वक़्तु इमरान ख़ान जे साम्हूं बीठल आहिनि पी डी एम जूं तेरहं जमायतूं आहिनि तेरहं पार्टियूं आहिनि तेरहं ई गॾिजी वियूं आहिनि ऐं मज़े वारी ॻाल्हि त तेरहनि ई पार्टियुनि जा मंशूरु नज़रिया तरजीम अवलतूं आहिनि हाणे हिकु ॻाल्हि त इमरान ख़ान इस्टैब्लिशमेंट जे सहारे ते इक़दार ताईं ज़रूरु पहुतो ज़ुल्फकार अली भुटो साहबु इक़दार ताईं पहुचण खां अॻु में इस्टैब्लिशमेंट या ॿियनि मुक़ददर हलकनि ख़ासि ताक़तवर फ़र्दनि इदारनि जी सपोर्ट सां ई उन सितह ते पहुतो पर पोइ हिकु वक़्तु अहिड़ो बि आयो जॾहिं इन्हनि जे विच में इख़्तिलाफ़ थी पिया हाणे जेको माण्हू जेको फ़र्दु पंहिंजी कंदो आहे न उन मां इदारा ख़ुशि न आहिनि हूंदा इदारनि खे उहेई माण्हू खपनि तव्हां को बि इदारो ॾिसो एन जी ओ जो इदारो ॾिसो कंहिं मीडिया हाउस जो इदारो ॾिसो उते जेकॾहिं को माण्हू अची पंहिंजी हलाईंदो त ज़ाहिर आहे उन ते काफ़ी सारियूं शयूं थियनि थियूं पेचीदगियूं थियनि थियूं मसइला थियनि था बहिरहल ॿ हज़ार अरिड़हं ताईं इमरान ख़ान ईअं खणी चइजे त इदारनि सां मुकमलु हवाहंगीअ में हो ऐं पाण वटि सिंधी मीडिया ते बि इहो ॻाल्हियूं इहो मौक़ुफ़ु हलंदड़ु हूंदो हुओ त इमरान ख़ान ख़ासि धुरनि जो लाॾलो आहे गुडो आहे पर इमरान ख़ान पंहिंजे मिज़ाज में पंहिंजी सरिश्त में पंहिंजी बॉडी लैंग्वेज में हिकु मुख़्तलिफ़ु माण्हू नज़र अची रहियो हो जेको उन वक़्तु बि नज़र आयो पए हाणे इमरान ख़ान ग़लति हूंदो काफ़ी शयूं इमरान ख़ान जूं ग़लति हूंदियूं पर पाण वटि जेके सिंधी मीडिया ते दोस्त इमरान ख़ान खे आफ़ीमी चरियो पंहिंजो दीवानो वग़ैरह वग़ैरह अहिड़ा अहिड़ा ख़िताब जेके ॾेई रहिया हुआ त मूं उन वक़्तु इहो चयो त इहे मामला जीअं तव्हां अवां चओ पिया ईअं न आहिनि तव्हां जंहिं माण्हूअ खे चरियो चओ पिया अवां जंहिं माण्हूअ खे आफ़ीमी चयो पिया इहो आवाम सिंध जे माण्हुनि खे गुमराह पिया हक़ीक़तूं अचणु खपनि धक दुश्मन जो बि मञणु खपे त इमरान ख़ान जेतोणीक सिंधी न आहे पर ना ना हिन मुल्क़ जो हिकिड़ो सियासतदान आहे ऐं उन सियासतदान सां हज़ारे इख़्तिलाफ़ हूंदा हज़ारे ॻाल्हियूं हूंदियूं जेके पाण सिंधी बि रखी सघूं था ॿिया फ़र्द बि रखी सघनि था जमहूरत जे हवाले सां बि रखी सघजनि थियूं पर इन ॻाल्हि खां कतल इनकार न आहे त इमरान ख़ान हिन सिस्टम जेको पाण वटि पंजहतरि सालनि हले पियो पाकिस्तान में मुल्की मंज़रनामे ते उन मंज़र खां उन सिस्टम खां बिल्कुलु अलॻि मिज़ाज रखंदड़ माण्हू आहे हाणे इमरान ख़ान हिन वक़्तु जेको कुझु बयानियो खणी अॻिते हली रहियो आहे इहो यकीननि मुल्क में रवायती स्टेट स्कोर ख़िलाफ़ आहे पर उहे माण्हू उहे फ़र्द उहे नौजवान जेके हिन बदबूदार सिस्टम हिन रवायती जेको पंजोड़ आहे इन मां बेज़ार थी चुका आहिनि उन्हनि लाइ थोरो घणो ई सही पर हिकिड़ो आसिरो आहे ॿी ॻाल्हि त रजीम चेंज जंहिं वक़्तु थियो इमरान ख़ान जेको कुझु उन वक़्तु बयानु साम्हूं आंदो साइफर जे हवाले सां या उन वक्त वक़ संदकूमत क्या लाथी वही हॉर्स ट्रेडिंग से सा, पैसन साद क्या वह मैम्बर या तो कल गोनखापो इमरान जी लथो त इमरान खान की मकबूलत इनकर लगी जो खेस फजीलत भरे तरीके से या कानूनी तरीक़े न हटाई वो जण कानूनी तरीके से तो गाल हुई तमहूरत में अदम एतमाद की तहरीक आई हाँ अदम एतमाद की तहरीक आई योद्व पासो है पर अदम तमाद की तहरीक कि आई के है मेंबर कं खरीद कया छ जमुरी मुआशरे में जमुरी मुल्क में ये मुमकिन है पैसन सा मू खरीद क्या वन पैसन से ही वोट खरीद क्या वन मेंबर खरीद कया वजन। क्या वन तो इाले आन ये जे इन मुआरे में पैं मुल्क में कबूल कर सकजन थियो पर जमूरत जो असल मस्कन मुल्क या जमूरत जो, जो को असल रूह है उन में ये शय हज़म थियन ढूँ दुखिय ही इमरान खान यो बयानों खी आवाम तय पंजाब केपी के में उनके जबरदस्त मोड मिली है एस्टेब्लिशमेंट सां बि हुन जूं तकरारु रहिया आहिनि ऐं मीडिया ते बि हुनजे ख़िलाफ़ु तमामु घणी वावेला कई वई आहे पी डी एम जूं तेरहं जमायतूं बि गॾिजी हुन ख़िलाफ़ बरसरे पेकार आहिनि ऐं वॾी ॻाल्हि त अमरीका मुखाल बयान इहो बि आहे हाणे एतिरनि सारनि धुरियुनि एतिरनि सारनि फ़र्दनि एतिरनि सारनि माण्हुनि सां हिकिड़ो माण्हू मुहाॾो अटकायो बीठो आहे या त हू आहे पंहिंजे सिंधी दानेश्वरनि बकौल या त हू कान कात शइ आहे न जेको उनखे एतिरी सारी मोट मिले पई एतिरी सारी उनखे पज़ीराई मिले पई ॿ सबब आहिनि या हू पाण चङो आहे या चङो जेकॾहिं न बि आहे त घटि में घटि इहा ॻाल्हि त मञणी पवंदी त जेके पाण वटि रवायती सियासतदान आहिनि जेके ॿिया सियासतदान पाण वटि का केतिरनि ई सालनि खां हिन मुल्क़ जे इक़्तदार ते क़ाबु आहिनि उन्हनि एतिरो गंद कयो आहे एतिरी ख़राबी कई आहे जो माण्हुनि वटि ॿियो मुतबादल खणी न बि आहे त ण में कांडेरो ई दरख़्तु वांगुरु ई सही पर इमरान ख़ान जेके सां गॾु माण्हू इन करे बीठल आहिनि जो हुननि वटि जेके मुतबादल ऑप्शन आहिनि उहे ॾाढा बदबूदार आहिनि सो हिन वक़्तु इमरान ख़ान इहो ऐलान त करे छॾियो आहे त टेवीह तारीख़ ते असैम्बलियूं टोड़ींदुसि पंजाब ऐं केपी के, के जूं पर पंजाब वारो वज़ीर अलाह चौधरी परवेज़ इलाही मञींदो ई आहे न उनजा हिन वक़्तु बि माज़ी जी इस्टेब्लिशमेंट सां राबता आहिनि ऐं पी डी एम जूं जमायतूं बि हिन वक़्तु उन पोज़ीशन में न आहिनि जीअं माज़ीअ में अदम अतमाद जी तहरीक पंजाब में आई या वफ़ाक़ में आई त उन वक़्तु ईअं हो त के फ़र्द के धुरियूं हुननि जूं हुयूं पी डी पर हिन वक़्तु हालात ओतिरे हद ताईं पहुतल नथा नज़र अचनि किथे से किथे पसे पर्दा कुझु थिंदो बि तब त बि हिकु हदि जे अंदरि ऐं ॿी ॻाल्हि त पाण वारो रईस आसिफ़ु ज़रदारी साहिबु हिन वक़्तु जेतोणीकि पंजाब पहुतल आहे ऐं पंजाब में संदसि सरगर्मी तेज़ बि आहे पर बाक़ी थोरा ॾींहं बचिया आहिनि इन करे आसिफ़ ज़रदारी साहिबु मेंबर ख़रीदण जे हवाले सां हूअं त घणो कुझु करे सघे थो पर थोरे वक़्त लाइ उहा एॾी वॾी इंवेस्टमेंट न कंदो ऐं ॿी ॻाल्हि त पंजाब में हिन वक़्तु पी टी आई जी टिकेट एतिरी अहम थी वई आहे जेतिरी कंहिं दौर में नवाज़ शरीफ़ जी टिकेट हूंदी हुई या नोन लीग जी टिकेट हूंदी हुई इन करे ईअं नथो लॻे त माज़ीअ वांगुरु हाणे बि पंजाब हुकूमत जे, जे हवाले सां मैंबर ख़रीद करणु को एतिरो आसानु आहिनि बहिरहाल पोइ बि आसू ज़रदारीअ वटि वॾी ताक़त आहे वॾो पैसो आहे हिन दुनिया जे हवाले सां पाकिस्तान जे हवाले सां त उहो करे बि सघे थो पी डी एम जूं ॿियूं जमायतूं माशाला इन हवाले सां शाहूकार आहिनि उहे बि कुझु करे सघनि थियूं मैंबर ख़रीद करे सघजनि था पर मैंबरनि लाइ बि सुवाल निशान आहे अॼु जेके माण्हू ख़रीद कया विया या पी टीआई खां टुटा त वरी ज़िमनी इलेक्शन थियूं त उते वरी ज़िमिनी इलेक्शन में उहे माण्हू हाराए लोटा थी विया ॿियो वरी सुप्रीम कोर्ट जे हवाले सां कानून बि अची वियो त जेको माण्हू पार्टी फ़ैसिले जी नाराफ़ी करे थो त उन लाइ मसइला था बहिरल उहो सभु कुझु थियण खां पोइ हिन मेंबर जो कंहिं पार्टीअ खां फिरणु थोरो मुश्किलु ज़रूरु आहे है, पर मुल्क में अनएक्सपेक्टेड बि थींदो थींदो आहे सोचई कुझु नथो सघिजे ॾिसिजे त टेवीह तारीख़ ते परवेज़ इलाही साहबु कहिड़ी मोट थो ॾिए इसेम्बू टोड़े थो या दोखो थो करे चौधरनि जो पस मंज़रु त हूअं बि सभिनी खे ख़बर आहे पाण सभिनी खे ख़बर आहे तंहिं करे इमरान ख़ान लॻे ईअं थो त मंडे घोड़े ते शर्त रखियो आहे हा ॾिसिजे त इहो मंडो घोड़ो रेस खटे थो या न अॼोकी रतीअ जी रिहाण बसि एतिरी